बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी। क्या नाम था उसका रब जाने, मुझको रांझे की हीर लगी। अपन फ्रेंड मन घर आए हों। Happy birthday Tinkle. Thank you. तो हमन तैयार होत होत चाय पियत हन, सब कोई चाय पार्टी होवत हे। हाँ, और मैं बोलत रहूँ कि मोर ये वाला फ्रेंड के बर्थडे हे, टिंकल साहू, आप मन विश कर दू, बहुत सारा कमेंट पे विश कर दू संगवारी हो। त चलो हमन तैयार होए के बाद मिलथन। संगवारी हो, हमन रेडी हो चुके हन, बताओ कमेंट करके कैसे दिखत हन। सेम सेम टॉप हे दोनों झन के। मॉल पहुँच गए हन, देखो। हाय करो। हाय, हाय। ये ले, फुलेश्वरी दिखाओ बोल रही है। फुलेश्वरी नहीं, मैं सपना, I am Sapna. Sapna also. चलो मिलते हैं बाद में। ठीक है। संगवारी हो, यहाँ पास फोटोशूट चलत हे सबके। मोर फोटोशूट तो हो गए हे, एमन करत हे अपन फोटोशूट। देखो, तो हमन मिनीसो जाथन, देख सकते हो मिनीसो। चलो चलथन, चलो चलो। तो हमन आहन अभी सुपर मार्केट। संगवारी हो, मोर फ्रेंड मन हा टिफिन रखत हे, देखो। और हमन इतना सामान ले चुके हैं, है ना। हमन टिफिन लेवत हन ए मेर। देखो, सपना भी लेवत हवे एमे टिफिन। हमन सुपर मार्ट से शॉपिंग कर डरे हन। दिखाओ दीदी, कितना शॉपिंग किए, देख सकते हो, पूरा थैला भर के, पूरा थैला भर के शॉपिंग किए हम लोग। तो चलो, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। संगवारी हो, हमन आहन गेमिंग जोन। गेमिंग जोन आए हैं। संगवारी हो, देखो, एक लड़की यहाँ पास खेलत रहिस हे और कितना सारा यहाँ पास है। देखो, सॉफ्ट टॉय वाला, ये भी टॉय निकाल सकथन एमा से हमन। ये ला घुमा के, ऐसे घुमा के। और यहाँ पास डांस कर सकथन संगवारी हो। यहाँ पास हमन बैठे हन, चल चल के पूरा हालत खराब हो गए हे। यहाँ पास बैठे हन हमन ह, आराम करत हन, एकदम थक गए हन चलत चलत। अब ऊपर से बहुत गर्मी है और सब बहुत जगह एसी लगे हे, लेकिन यहाँ पास नहीं लगे हे और बैठने के जगह भी नहीं मिलत हे संगवारी। बहुत भीड़ है मॉल आज, तो हमन बैठे हन। हम लोग फोन देख रहे हैं, रील्स, मतलब गाना ढूंढ रहे हैं इन लोग रील्स बनाने के लिए। और देखो संगवारी हो, यहाँ पास एकदम मस्त डेकोरेशन हो हे छतरी वाला, देख सकते हो। अभी मानसून सीजन की वजह से छतरी वाला डेकोरेशन हो हे। तो चलो कंटिन्यू बने रहो व्लॉग में। संगवारी हो, यहाँ पास मैं वीडियो बनाना भूल गए रहे हूँ, तो मोर फ्रेंड से मैं क्लिप लेके डाल दे हूँ। बाहर आ चुके हैं। और तो बाय बाय, टाटा। ये बर्थडे गर्ल है। और संगवारी हो, हमन खाए पिए हन, तेकर व्लॉग शूट करे बर मैं भूल गए हूँ। फोटो लगा के वॉइस ओवर करे हूँ, आप मन देख लू। तो चलो दिखाथन आप मन संगवारी हो, हमन गुपचुप खाथन। संगवारी हो, मैं घर पहुँच चुके हूँ और अभी बतात हूँ, काबर कि मैं बीच में व्लॉग शूट नहीं कर पाए रहे हूँ। और ये वीडियो ला मैं यहीं पास एंड करत हूँ। अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू और मोर नवा नवा छत्तीसगढ़ी व्लॉग देखे बर और शॉर्ट्स वीडियो देखे बर मोर चैनल युक्ति गायकवाड़ सीजी व्लॉग ला सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला प्रेस कर दू, जेकर से मोर हर एक वीडियो के नोटिफिकेशन आप ला मिलत रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।